जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज एकर भी वीडियो शूट करे हन, अउ दू दिन से वीडियो नहीं आत रिहिसे, मतलब, सॉरी, एक दिन से। अउ एक ई झगड़ा कर दिस, का बता है, एक ठन रायता नहीं बन सके, बस अगर एक ठन रायता नहीं बना सके अपन हस्बैंड बर। फूलही। तबीयत खराब है कि वो अपन तबीयत बहुत खराब नहीं रिहिसे। अउ ग्रुप में कच्चा कच्चा गोठियात हे, केहो नहीं, वो मैं बरबट्टी साग के रायता में बना के रख बेसे के, तो रायता तो नहीं बने, अउ नहीं बना ऐसे कहात हे। अउ का का नहीं बना, का का नहीं बना कहात हे। अब उनके पास टाइम नहीं है बोले। टाइम नहीं रही। पूरा खसवाई ते हा। संगवारी, स्वागत है आज के खसवाई भारती ब्लॉग में। भारती ब्लॉग नो है। कत्ते खसवाई भारती ब्लॉग। संगवारी हो, स्वागत है। असो बैकग्राउंड अलग दिखत है, हमर रूम में करत हन। और अभी जब बज गए लगभग 4, देखो, 4 बजे 15 मिनट बाकी। 3:45 हो गए। आज के ब्लॉग के शुरुआत हम शाम को करत हन। देखत रहो ब्लॉग संगवारी, बने रहो, मजा लेत रहो भूरी ब्लॉग में। ये दे रहा मम्मी बनात हे आज सोमवार है, मतलब वीडियो तो कब कल मिलही आप मन ला। और सोमवार के लास्ट सावन सोमवारी के शिवलिंग बनात हे मम्मी दे। ये नल लगे हम हे में, का बोलथे, हमर घर में के मतलब कनेक्शन नहीं हो, सिर्फ नल जुड़े हे। हमर घर तो बोर है, अभी जरूरत नहीं पड़े। ओती टंकी लगे, सिंटेक्स टंकी, सिर्फ अभी मतलब चौड़ी चौड़ी बने बने हे। अभी मम्मी करही पूजा, आती ये साइड दे। आजा मुंडी। साहू दे, नांग सांप है, नांग सांप। वो नांग सांप। चापथे। वो दे दे, छू दे, वो दे, नांग सांप दे। तो चाबी नांग सांप। नांग सांप चाबी तोला। चल ना, तीन में चल ना। तीन, हैं? पूजा करबे, चलो, पूजा कर, मम्मी संग पूजा करबे, चल। चल, मम्मी संग पूजा कर, चल। चल तो, ए, अब का पाँच लाना रहा। अब का? नागी सांप? कहाँ नागी सांप है? कहाँ रे? नागी सांप है। नागी सांप ना है, नांग सांप है। नांग सांप है। नांग सांप, तोला चाबी। नांग सांप है। तोला चाबी। नहीं है। कपड़ा बदलना है, अब पूजा करे थे। मम्मी पूजा करने आया, लइका मन देख नारियल खाए बर कइसे करत हे, खड़े हे सब। सब गाँव लइका ऐसे उतलंघा रथे, पूजा करथे ना वाला, ये वाला मंदिर में, ओकर से शीतला के बाजू में तिहाँ, उहाँ भी मतलब लइका मन तुरंत प्रसाद चढ़ही, तुरंत झूम जाथे। अभी मम्मी के गेट के बाहर आवे, तिहाँ आना नहीं है ऐसे कहिके। हाँ, चाबी दे, दे, दे। हाँ, चलो बैठ रहा, बैठ रहा। एतिया। सर्किल है, तान बैठबो है। संगवारी, समय हो चुके लगभग 4:30, 5 बजे के आसपास हो गए। मम्मी तैयारी करत हे पूजा के, लास्ट आज सावन सोमवारी हरे ना, तो मम्मी ह वही पूजा पाठ के तैयारी करत हे। आज विसर्जन करही, तो आप मन ल पता है सावन सोमवारी लास्ट हो गए। और देख सकते हो लइका मन ह सब रथे हमर पारा में, एकदम माहौल रथे लइका मन के, नाना छोटे छोटे लइका है बहुत सारा, तेमन सब प्रसाद खाए बर आए हे, देखत हे, तीन बारी कर आसपास खेलत रथे। गौरव पटेल। हाँ, ये कर रखो, योगेश साहू। हसीन पटेल। तेज पटेल। भेष पटेल। अउ? और कौन कौन है? तोर का नाम है, तोर का नाम है? तोर का नाम बता दे, तोर का नाम बता। बता। लोनी साहू। नांगी साहू आते। नांगी सांप कथे। ए, तोरा बता दे नाम का की थी? नांगी साहू। हाँ। भैया भी भैया तुम पूछा तो वो नाम लो। यदि तैयारी चलत हे, रुका। अच्छा, पूजा लास्ट हे, रोटी बनात हवा। बेचारी। काटना काबर नहीं काट दे। बड़ा कड़ा मशक्कत के बाद घेरी बेरी फोन लगाए के बाद का बा? नहीं, खजानी लायक काम है, खजानी में लायक काम नहीं है। कतक मत, कहाँ लाते रे? राखी रोटी खिला दस का। ले रख, रख। जिद करा था, रख ना, देखना नहीं है। भाभी बर हरे दे दे, दे दे। बजाही का भैया? उंगली बजा दी। ले ला चाय रे। तो ओकर सार तत्व आय, तो आय रामचरित मानस। संगवारी हो, हो गए अगले दिन और कल रामायण के छोटे से प्रोग्राम रहिस हे और खइस पीस हे, फिर रात में ओला खाए पिए वाला शूट नहीं कर पाओ, खाए पिए के मजा नहीं आय शूट करे में, खाए पीस हे फिर रामायण चल दिस हे। कल शाम को ब्लॉगिंग चालू करो, इसलिए ज़्यादा नहीं होइस हे। और ये है काबर उपास नहीं, इस तरह बताइए, काबर उपास नहीं, इस तरह एकदम जकड़ी असन दिखत हे एकदम। जकड़ी असन दिखत हे। तुझे थामा से जकड़ी में का वाला बात? बाल वाल मन का उजले हे, जकड़ी असन दिखत हे, एकदम से वीडियो बनाते। तो जकड़ी है मस्त। काबर उपास नहीं बता। रह नहीं सकत। पहली राहत रहे हो, मतलब शादी से पहले राहत रहे हो, हाँ। लेकिन शादी के बाद मतलब थोड़ा से भूख बर्दाश्त नहीं होते। भूख, अभी भूख। मतलब ना का भूख, भूख? अब भूख क्या होते ना, जैसे तो कहा था। मतलब कि अभी प्रेग्नेंट हूँ ना, तो थोड़ा सा भी भूख बर्दाश्त नहीं होते, ओकर वजह से नींद में नहीं रहते हूँ उपास। अच्छा। और संगवारी हो, देखे हो हमारे वीडियो में खाते रहते, खाते जाते। नहीं, संगवारी हो तो थोड़ा सा प्रेग्नेंट हूँ ना, ओकर वजह से थोड़ा मतलब कि कैसे बोला? तो पूजा कर सकता, का मन्नत मांगथस? मोला का बताबो? बताए ना। बताए थोड़ी ना। वो सीक्रेट रहते कहते संगवारी हो, और ये हाँ, मतलब वो तो देखे हो हर ब्लॉग में, हाँ। आधा अभी नहीं खाते। 10 मिनट के ब्लॉग में 5 मिनट खाते रहते हैं ब्लॉग में। अभी नहीं खाते। हैं? अभी नहीं खाते। अभी, हाँ, अभी सुबह से 7 बजे तक आला है। केला बस खा। देखिए, ये तो केला छिलका फेंके है। प्रेगनेंसी में भूख लगथे कथे, अब कई झन ला लगथे, कई झन ला नहीं। नहीं, खाना चाहिए, अच्छा बात है वह। अभी थोड़ा सा, थोड़ा सा हेल्थ है इसे, और थोड़ा सा नहीं तो एकदम आँखें लड़े रहे सन, आँखें में घुस गए सब, तो ठीक दिखत हे, फांफा हो गए दिसे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग हा इतना रहिस हे, और मतलब सॉरी कल हो, आज मिला ब्लॉग हा, और आज के भारती के भी ब्लॉग है, करबे का ब्लॉग आज? करबो। अपन चैनल पर भारी एकदम करबो कहे है, मोर पर बहुत भाव खाथे। 10-10 करने वाला है, मोर तो कुछ नहीं बोल सकूँ मैं। बस 1500 हो, तहन 15,000 के चूना लगही। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में इतना ही, ऐसे मैं अपना ब्लॉग बना। और एक चीज़ बोलना चाहता हूँ, अब हमर बस जो मतलब मोर चैनल है, मेन चीज चैनल खिलेश भारती ब्लॉग, ओमे का डालना समझ नहीं आता, का कंटेंट डालन, अउ का बच गए, कमेंट करके बताओ कि का डालन। मतलब सब चीज़ में लगभग लगभग डल के कंटेंट है का, वही में रोज खाना पीना, वो है कहीं जाना वाना नहीं ना, तो समझ नहीं आता का डालन करके। तो इसने कुछ ना कुछ करे प्रयास करो संगवारी हो। और तीजा भी नहीं है प्रेगनेंसी के कारण। और तो देखत रहा ब्लॉग, लेकिन मैं जय जोहार, जय छत्तीसगढ़।